जय जोहार, मैं वैभव बेमेतरिहा। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हे। 2008 म छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा दिए गइस। 2007 म छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग बन गे रहिस हे। एक बछर बाद एला विधानसभा म लाके एक विधेयक के रूप म पारित करे गइस। बड़ खुशी होथे कि हमार छत्तीसगढ़ी जेन हे, छत्तीसगढ़ म राजभाषा के दर्जा पा चुके हे। फिर एक दुख घलोक होथे कि 2008 ले 2018 हो गए, यानी कि 10 बछर बीत गए, लेकिन आज तक छत्तीसगढ़ी सिरतोन म राजभाषा नहीं बन पाए हे। राजभाषा कैसे बनही, जब तक वह सरकारी कामकाज के भाषा नहीं बन पाही, जब तक वह पढ़ाई लिखाई के माध्यम नहीं बन पाही? तेखरे सेती आज भी छत्तीसगढ़ी ल लेके जगह जगह म तरह तरह के उधिम होवत रहिथे। कहूँ धरना, प्रदर्शन, आंदोलन, ज्ञापन, विज्ञापन, न जाने का का चीज नहीं होवत रहिथे, लेकिन छत्तीसगढ़ी ह आज भी अपन पूरा हक, अधिकार और सम्मान नहीं पा पाए हे। आयोग कोति ले लगातार जेन हे, साल भर कुछु न कुछु ऐसे आयोजन होवत रहिथे, जेकर से बताया जाथे कि छत्तीसगढ़ी म काम बुता होवत हे, लेकिन सिरतोन म ऐसन कुछु नहीं हे। छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग जब बनिस, तो देखो कैसे होथे तरक्की। बड़ा जेन हे धीरे धीरे काम बुता चलत गइस, होवत गइस, लेकिन किताब के छपाना ले लेके कवि सम्मेलन तक के आयोजन होइस, लेकिन मूल रूप से जेन काम होना चाहिए पढ़ाई लिखाई के या सरकारी कामकाज के भाषा बनाए के, वो आज तक नहीं हो पाए हे। अब फिर एक उम्मीद जागत हे, नवा बिहान आही, नवा सूरज उगही और छत्तीसगढ़ी वाकई म आम लोगन के, हर लोगन के भाखा बन पाही। चूँकि ये महतारी भाखा हे, तो हर कोई चाहथे कि अपन महतारी भाखा म पढ़ाई लिखाई करन, वो हमार सरकारी कामकाज के भाषा बने, हमार रोजगार के भाषा बने। तो उम्मीद करत हन कि अवइया बेरा म जेन मांग आज तक पूरा नहीं होए हे, वो पूरा होही। चूँकि छत्तीसगढ़ी से अब अड़ही शब्द निकल गए हे, यानी कि ओला छत्तीसगढ़ तक सीमित कर दे हे। इहो एक चरित्र हे कि छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग ला बदल के छत्तीसगढ़ राजभाषा आयोग कर दे गए हे। तो ये सब जेन उधिम होथे, ओखर से बड़ा पीरा घलोक होथे। तो राजभाषा के ये मौका म मैं हा यही उम्मीद कर सकत हूँ कि अवइया बेरा छत्तीसगढ़ी के बेरा होही, छत्तीसगढ़ी भाखा के बेरा होही, हमार महतारी भाखा के बेरा होही, महतारी भाखा म पढ़ाई लिखाई होही, महतारी भाखा म कामकाज होही, महतारी भाखा रोजगार के भाखा होही। छत्तीसगढ़ी भाषा, संस्कृति, साहित्य लेके काम करे बर एक नवा जेन हे शुरुआत घलोक होवत हे, gulel36.com। एखर जरिए अब जेन हे हर संदेश छत्तीसगढ़ी के आप ला मिलही। एखर शुरुआत छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के मौका ले होवत हे। जय जोहार। सुनत रहो छत्तीसगढ़ी, बोलत रहो छत्तीसगढ़ी, पढ़त रहो छत्तीसगढ़ी और देखत रहो वैभव बेमेतरिहा ला।